चाबी, हाँ, लिया। के जा हो रहा? प्याणी जा कहाँ है माँ? इनलै तै ल्या। क्यों, के कमी है? ठीक तो सै माँ, पहर ले। के बात होगी? फिर मन्नै और ल्या दे एक जोड़ा। तेरे नाप का ना होवे। माँ, शर्म ना आंदी? किसी बात करे तू? या उम्र तेरी ये पहरण की रह रही है? अरे, जवान बालक हो, वो के जमा ए शर्म तार के धर दे। ये घरां पहरा करदी, वा थोड़ा सै? माँ, तन्नै तो राजी होणा चाहिए, तेरे बालक ओढ़े पहरे, लोग तो देख के जलाया करते, तू भी जलन लागी। ओढ़ण पहरण वाला यो सांग देख, उघाड़ बेड़ा जमा। उघाड़ बेड़ा कोन्या माँ, बाहर जाके देख, आजकल सारे जने ये पहरे हैं। मन्नै मेरा घर देखणा सै, बाहर जाके ना देख। अरे इज्जत के गंठे ना बांधे, इन लत्ते नै बदल ले, ये भ्याणी जाओ है ना तो और सूट सलवार पहर जा। तेरे तै पूछण खातर ना बताई थी, अक बदलूं अक ना बदलूं, सिर्फ नू बताई है कि हम भ्याणी जावां हां, अर हम जावांगे भ्याणी, सामान लेके आणा हमने, चल। अरे तू तो रोक ले इसनै, ये तो किसे की कोनी मानना, जिले की भी। माँ, चले जावां, ले आवां, तू किमें पैसे दे दे मन्नै, ले थोड़े। मेरे पे तो कोई है नहीं। सारी हाण टाडे जाएगी। ले ले नै, न्यू नहीं बेरा कौन सी छाती पे धर के लेके जाओगी इन रुपयां नै। मैं तो ना तो छाती पे धर के ले जांदी और ना ये फैशन करण रुपये देंदी, और खर्चे बथेरे सैं। ये लतड़े पहर के ना जाओ भ्याणी। इब जावां कि ना जावां? भाई, मैं तो कहंदी कोनी, ये लतड़े पहर के भ्याणी जाओ तुम। मतलब तन्ने भी तेरी माँ की माननी है, कहते ही बैठ गया, के चाहवे है? अरे चल लेंगे। ना चलना? चल लेंगे, सारा सामान ले आवां जो किमें चाहिए। अगर तन्ने चलना हो तो बता देना, हम बस में चली जांगी। चलेगा? हाँ, बस में चली जा, ओड़े भीड़ पाओगी, वह न्यू मारते हैं, खोए इसके, एक देखिए। फिर माँ तू राजी है कि एकली जावे दुखी होंदी? ना, झगड़ा पट्टी ना करण की सोचे, ना बता तो दूंगी ना भाई। बाबा, मैं थोड़ा झगड़ा पट्टी करूँ सूं, मैं तो बच के रहूं तेरे तै। क्यों सींग बसाड़? दे। आपस में सींग ना भिड़ाओ। मेरी कोनी औकात इतनी सींग भिड़ाण की। दे दे क्यों? मैं न्यू कहूँ सूं, शर्म का बीज बच रहा हो, अगले पछले थोड़ी इज्जत राखणी हो, तो ये लत्ते बदल ले बस। माँ, सोच का फर्क है सारा, किमें कमी ना लागदी मन्नै तो इनमें। हाँ जी, मैं कहूँ, मन्नै ले दे। अरे तू सिर पे पल्ला कर लेने एक बार तू। क्या का कर ले? इसका सह के कोई तला दुपट्टा ऊपर बस। के करूं? थोड़ा ऊपर। के करूं? कुछ ना करे, सही लागे नहीं हुए। बस फिर चल। ए मजा आया वहाँ, सारी हाण तू भी ने। मैं चेक काट के दूं तुमने। ओके, पपैये बेचण वाले का, चल। यो तार भी पड़ा पड़ा जरे गया। आज तो बाड़ करे देवां खेत का बाहर का। डांगर थम इब गए कोनी? यो निपटाऊं ना काम डांगर आला। और वो काम जरूरी कोनी? ये डांगर भूखे मरेंगे। ओहो, उनने खातर डट रहा था। तूड़ी आली हो रही थी बरसात के कारण, वो बाहर गेरी सै, सुखाई सै। देख श्याणा, अगर कोई काम कहूँ ना, तो टाइम सर कर दिया कर, बार बार ना भुकवाया कर। हाँ, कति शक्तिमान बना दे मेरा। अरे एक काम कर, मिली तो छोड़ तू, खेत में चालना है या बाड़ करनी है अपन तार के आज। खेत में चालना है? हाँ। तो ये अक्कल जा रही है के? मेरे बस की कोन्या, डबल डबल काम करूं मैं, थक रही हूँ। ओ थकण नै ऐसा क्या कर दिया तूने? घर का काम करके आई हूँ। तो फिर मन्नै ना करया किमे काम, मैं ठाले बैठा था आड़े। बरती बासी हूँ, बरती बासी बिस्पतवार का। ओहो, तो बरत आदमी का काम ना करा गया, जो बरतिया होगा वो। क्यों, अकेली ने ठेका ले रखा है? दूसरी बहू कोनी आ रही के? तो उसने भी कह दे, चाल पड़ेगी गेल। हाँ, चाल पड़ेगी, वा तो गई पर ठण मण कने। हाँ? हाँ। और वो टिंगर? वो भी गया गेल अपनी बहू ने फिल्म दिखाण खातर। हे भगवान, इन्हें कदी छाती में खड़ा कर दिया। संभालने पड़े कोई न कोई ये तो। संभाल लिए, बोलण बोलण का तेरे बस की ना किमे भी। तो सैनी छोटा सा है। तो मेरी की छाती फूको हो? तो छोटा सर पे बैठाओगे उसने? तो तन्ने तो कह सकूं मैं। अ मन्ने कह सके है, माँ भी, तू भी, सब के मैं। और वा महारानी भी मेरे ऊपर ऑर्डर चलावे, मैडम एक कमरे में चाय बना के दे जाना मेरे को सुबह, मेरी आँख खुलने से पहले। मेरा के तू डांट सका है, उनका के तू भी भिक्की बिल्ली बन जाओ सै। मैं सिर्फ ना अपने माँ बाप की शर्म के मारी चुप रहूं हूँ, आई समझ में? तो अब मेरा गाँव शर्म कित पास जाओ तेरे, न्यू बता। मेरे सामने तो तू चुप एक सेकंड ही कोनी होंदी। मेरी तकलीफ कोनी समझता तू। स्याणी सारे समझू हूँ, फिर के करूँ, छो अपने पर उतरा है। उन तक कहूँ तो ओड़ मुंह कर ले हैं, तीन तीन बोलना कोनी फिर वह। के करूँ उनका? कुछ ना करो, मेरी इच्छा है कोनी। ना मैं किसे तै मैंने कहती कि मन्ने किमे ल्या के दो। चूड़ियां ही कही थी, ना तो माँ ने सुनाई करी और ना तन्ने करी। तो तै कही थी बाजार में चल, दिवा ल्याऊंगा। इब बाजार में जान का मौका बाजार में जान का टाइम तो है मन्ने। तो वो टाइम मन्ने भी ना सै, मैं क्या करूँ? इब गाम वार रही मणियारी, उसका पहरे ही फिर। तेरे ब्याही आ रही हूँ, मेरे फर्ज तो तू है निभावेगा, बाहर का कोनी आवे। ओहो, तो कौन से फर्ज तो पीछे हट गया मैं? सुन के सुन तो पहला करण लाग रही है। देखिए, चूड़ियां की जगह दोनों हाथ में तागे बांध रखे हैं तन्ने भी। तो के करूं? इतनी ठाडू ना बोला, ओड़ा हाथ का धरूंगा नहीं तेरे। सौखी ना समझ मन्नै, जो लुगाई का गुलाम होगा। कह्या करै नहीं एक भी काम। वो चूड़ी थी तेरे हाथ में दो दो, कित गई? फोड़ गेरी होंगी। काम करती हाण होगी। काम करती हाण होगी। इन चूड़ियां ध्यान कोनी राख सकै तू। पटर पटर जुबान कितनी चलवा ली इस पै। मेरी ए गलती थी। हाँ तो गलती क्यों करया करै तू? पहले गलती करै है, फिर सॉरी बोल देवै है। सुण तो सही मैं यो, ओह, मेरा भी दिमाग खराब हो जावै है। गुंजन, खेत में चालणा, भुंडा मुंह ना कर, अर काम करी सरेगा। ये तो सौखी नै दिमाग खराब कर दिया। मैंने बेरा ना अपणा अपणा समझ के रहा। मेरा तो कोई जीणे में जीणा नहीं। और आए, क्या खातर बरड़ांदी आवै? कुछ ना। किसने के कह दिया? न्यू भुंडा मुंह कर रही। थारा बेटा ओळा सोळा बोले मेरे तै बात बात पे। क्यों, सर भी रहा उसका? मेरा तो कोई कसूर भी कोनी माँ। पूरा पूरा दिन काम करो, धंधा पिटे जाओ डांगरां की ढाळा, अर फिर भी इसकी सुणनी पड़े मन्नै। ए बेटी, मेरी बात सुण, खेती करै सै, जमींदार आदमी का दिमाग आधा हुआ खराब हो, कदे फसल नै लेगे, कदे खाद बीज नै लेगे, कदे बोई बुआई नै लेगे नै, तू उसकी बातां का बुरा ना मान्या कर, अर सारी हाण न्यू भुंडा मुंह ना राख्या कर। तो माँ, मैं खराब कराऊं के फसल नै? बेटी, तू तो कोनी करावै, फिर जमींदार की घरआळी नै जमींदार के कंधा तै कंधा मिला के बरोबर खड़ा रहणा पड़ै। दुख सुख, डांट फटकार सारी ओटणी पड़ै। इब तो तन्नै कुछ भी कोनी कहंदा। म्हारे टेम में जे माड़ी ही लेट हो जांदी ना रोटियां नै, तो तेरा बाबू मार साटे खाल तार लिया करदा अर घरां बताया भी ना करदे। तो माँ प्यार तै भी समझा सकै। कोई बात ना, मैं कह दूंगा, तू भुंडा मुंह ना करया कर, तू तो मेरा लाडो कोडो सै। माँ, मैं अकेली के के करूं? कित मरूं न्यू तो बता दे, कितना काम करूं मैं? मैं सूं ना, तेरा बराबर लागी रहूं। तो फिर मेरा जी कोनी करता कि मन्नै छाती कै ला, प्यार तै बोले। बेटी। और वो कदी खाण ना आवै मन्नै। मैं तो किमे कह दियो तो न्यू सोचै कि भाई माँ मन्नै कलेश करै। तू तो मन्नै इसी लागै है, मेरी बेटी तै भी अच्छी। जै मेरी बेटी होंदी ना, तो वा भी अच्छी ना लागै, जिसी तू लागै। पर तू माड़ा मन करै ना, जी मन्नै भी रुआ दे। बस कर ले काम, अर चा बणा के आई सूं, पी ले चा। आसंग कोनी भरती हूँ माँ। अच्छा, तो किमे खाण नै चाहिए के मैं मंगा दूँ? कुछ ना खाणा मन्नै। वो धूप आळा छोरा गया सै, जे कहो तो फोन करवा दूँ, किमे फल फ्रूट मंगाणा हो तो। ना, फिर न्यू कह देगा मेरा खर्चा कराओ। अरे मैं मंगाऊं सूं बेटी, उसनै सारी पर्ची में लिख के देऊं कि मैं यो खाऊं सूं, वो पीऊं सूं। ठीक सै माँ। चल, तो मैं एक दर्जन केले मंगाऊं, आधा किलो सेब मंगाऊं, वो खा लिए, ठीक सै। कपड़े गेर के गई थी मशीन में, संभाल लिए थे। मन्नै धो के सुखा दिए, तू संभालने की बात करै। ठीक सै। चल, कर ले आराम। बरती बासी भुंडा मुंह ना करया कर, फिर कुकर बरत लागेगा। या तो भला घर की सै, उसका के करै, उन्हीं का। वा न्यू गिरका के गई सै, कोई उसनै कहणिया हो, सही कही है। सूधी बैड़की का चाहे तीन बै दूध काढ़ ले, अर जै हो अड़ाकली, मारै लात बाल्टी कै, उसकै कोई लोवै ना लागै। इसका भी कुछ तो जंग लग गया ट्राली का। कुंडा लिकड़ता ए कोनी। अरे के फंस गया? लै मैं काढूंगा। अरे के कह था भाई? ले, काढ इसनै। के कह था भाई? वो बस्ती लेणी खेत में तै। फूक दे नै इसनै मेरे। मोड़ा हाथ का मारो, फेंक के क्यों मारया यो? आंगली भी लग गई यार। तो ध्यान तै नहीं मार सकता इसके चोट? अपनी काढ ले। उरै आ, कित चल रहा? कित ना? हाँ, तो खेत में जाणा है। बस्ती लेणी है घाल के आज। गेहूं भी बोणे हैं। हाँ। मैं? हाँ, तू अर मैं चलांगे। अर तेरे बंदों नै भी कह दिए। भाई, मन्नै अड़ा ले किते भी, मैं ना कहंदा उसनै। और कौन कहेगा? मैं तो उसका जेठ लागूं, मैं जाए कहूंगा उसनै। माँ कह देगी। हाँ, माँ की तो सारी मान ल्यो ताम। माँ तो न्यू भी कहवै थी, मैं तो नाटी थी बाजार में ना जाणा, फिर भी ताम गए हो आज। तो फिर किते जावां कि ना जावां यार? पर तो टाइम होया करै, खेत में बाड़ मैं तेरी भाभी करके आए हाँ, किमे तो सोच ल्यो ताम। न्यू करै, दो चार मजदूरां नै कर ले यार। हाँ। क्यों रविंद्र काल होवै है? सही बात सै भाई, अंबानी की औलाद सां आपां तो, रुपये झड़ झड़ पड़ै अपणा तो, ले ले चुक के। अरे फिर 200-400 रुपया हम फांसी आवे तेरे, ले जाए चुक के। 200-400 रुपये बचे, वो अच्छा कोनी के? अर तू ना तो किते काम धंधा लागदा, अर मैं एकला जमींदार में पिसण लाग रहा हूँ, उसमें तू हाथ ना बटांदा। काम धंधा के करूं मैं? काम धंधा न्यू बता दे कि यू काम धंधा कर ले, मैं वो काम धंधा कर लूं, बता के करूं? तू मेरे के लिए खेती तो कर ले। खेती अपने बस की कोन्या भाई। तो तेरे बस का सै के? बन्नो तेरे बस की कोनी, काम करना तेरे बस का कोनी, बस टेक कदी वो घलवाणी तेरे बस की ना है। बस की क्यां तै ना भाई, बहू बाबत किमे नहीं कह देगा मेरी बाबत, पहले बताऊं मैं रविंद्र। तो ठीक सै, खेत में चाल पड़िए, अर वो सुलटा ले खेत आला काम नै। बाड़ी तो चुगवा दी तन्नै, खूब चुगवाई, 2 दिन गया था, 4 दिन बीमार रहा फिर तू। तू घाल ले, फिर किमे बचेंगी मैं घाल ल्याऊंगा। मन्नै सांझ नै देख भ्याणी जाणा है। के करा भ्याणी? उसके सूट की तरपाई करवा के ल्याणी है। किसका सूट का है? काजल का। सूट पहरे भी हुआ? अरे वो पुराणा है, किते ब्याह ब्यूह खातर। अरे मेरे ख्याल तै आज गया है तो राजेश मिवाणा देख गया है, वो ठा के ल्या होगा। तन्नै बेरा तो यार, पूछ्या क्यों करे तू? हाँ तो यार, वो नाटदा कोनी, वो काम भी कर लिए, लेकिन पहले खेती वाला काम जरूरी सै। इस जमींदार आदमी खेती काम तै जीव चुरावैगा ना, तो आगा कोनी आवैगा फिर। भाई, घणी हरकत आवै, माँ की सूं, बसंतिया मन्नै आड़े के खाज मचण लाग जा, ठा ठा गेरै ना, बिरान मट्टी हो जा रविंद्र। भाई, तू इनके ऊपर, ट्राली के ऊपर रहिए, हाँ। मैं ठा ठा लेके धर दूंगा और तू जचा दिए, बस इतना तो कर देगा। इसका मैं फंस जाऊं बीच में। फिर तन्नै नू कही है, ऊपर ती आड़े ती भरणी है वा, आड़े ती चढ़ा दे मेरा बसंतिया नै तू। कसुत्ता बहाने बात सै भाई। बहाने की बात होगी, नाटदा तो कोनी, चाल पड़ूंगा। नाटेगा तू? यार, भूंडा मुंह ना करेगा। हाँ, तू उड़ै जाके तो जांडी नीचे बैठ जाओगा। ले, इब तेरे नू ना सूत आंदी ना, तेरे नू ना सूत आंदी ना। आवैगी कि नहीं है, क्यूकर न्यू बता। अरे सूत तो आण कोनी देंदा। क्यां तै भाई, मन्नै के कर दिया? तो मन्नै तेरे ती कह दी, चाल पड़ूंगा, उड़ै जांडी तलै जाके बैठ जागा। चाल तो पड़ूंगा, तेरी गेल्या उड़ै चाहे बैठूं, चाहे लोटूं, तन्नै के फिर? भाई, देख, दो आदमी काम करण लाग रहे हो और उनमें तै एक आदमी बैठ जा ना, दूसरे नै अपने आप हरकत आ जाया करे। तो तू भी आराम कर लिए भाई। फिर काम कौन करेगा? काम मजदूर आ जाएंगे। मैं ना सच्ची जड़ दूंगा, छोटा है ना, मैं जितने लाड लड़ाऊं ना उतना देख ले फिर। देख, मैं तेरे काम लाग रहा था ना, मोहल्ला में काढूंगा इसने। हाँ, आण लाग रही हूँ। अरे बस 5 मिनट में लिकड़ ली यार, थोड़ा इंतजार नहीं कर सकती मेरे खातर? काजल। हाँ माँ, करूँ मैं। हाँ माँ। चल वो खेत में चलां, थोड़ी खाद छिड़कवा के आणी है, दो ट्रेली खाद की गिरवाई देसी। माँ, मेरी दोस्त का जन्मदिन है, मैं तो पार्टी में जाण लाग रही हूँ। खेत में किमें हो जाएगा तो दाणे खा लेंगे, तेरी दोस्त का जन्मदिन के खाण नै दे जाएगा? मैं थारे ऊपर अपनी दोस्तां गेल्या व्यवहार तो बिगाड़ूं कोन्या। जब मैंने उनते कह दी कि मैं आऊं हूं तो मैं जाऊंगी, अर तन्नै दिखता कोन्या मैं तैयार हो रही हूँ, इन लत्त्यां में मैं खेत में जाऊंगी के? मेरी बात सुन, तू म्हारै ब्याह राखी है, तेरे दोस्तां कै? मैं ब्याह तो थारै राखी हूँ, पर थम लक्षण ना कर रहे। लागदा तो कोनी अक तू म्हारै ब्याह राखी है। कोई बात ना, ये जो पहर रही हूँ ना, ये भी कढवा दोगे जब कती लागणा बंद हो जाएगा। शर्म कोनी आंदी तन्नै? हाय, तेरे पीर में चालै ये चलत्तर, आड़ै ना चालदे। माँ, कोई चलत्तर कोनी, सुख शांति तै पार्टी में भेज दियो, ना तो लड़ के जाऊंगी। जाणा मन्नै है ही। वा भी बहू होगी, सीरी ढाल सारा दिन लागी रहे। वा तो गवार है, मैं थोड़ी गवार हूँ, पढ़ी लिखी हूँ अर अपणे बाप नै इंडिपेंडेंट करके भेज राखी हूँ, मेरी मर्जी तै जीऊंगी। ए अंग्रेजां की माँ, उस पंडित पंडित का मन्नै तो बेरा कोनी। चल खाद गिरवा दे। मतलब तू नहीं मानै? जब तेरे तै मन्नै एक बार आम तै नू कह दी अक मन्नै पार्टी में जाणा है, तेरी बुद्धि में एक बे बात बड़ती कोन्या के? अरे मन्नै भी तो तेरे तै आराम तै कही होगी, अक तू खाद गिरवा दे, मेरे आली बात तेरी बुद्धि में ना बड़ी। आज तै तो बड़ी नहीं, अर ना आगे बड़ै। मेरी ये बात बाड़नी पड़ेगी तन्नै तेरी बुद्धि में। तू लत्ते बदल ले। तू बदलवावेगी? अर खेत में चालां नै। बात सुणे, इब ती तो आराम तै बात कर रही थी, जै घणी अकड़ी ना, अर तो उठ भी जागा। ये तो बहू के आगी, थाणा आ गया। आजकल अनपढ़ ब्याह दे तो मुश्किल, पढ़ी लिखी ब्याह दे तो मुश्किल। हम तो पांच चार जमात पढ़ाए भी होंगे घरक्यां नै, फेर अंग्रेजी तो ना छाटी। ये वाली पढ़ाई तो और ही डालेगी सै। कदे पार्टियां में, कदे फैशन शो में, कदे शॉपिंग शो में, घर का टिब्बा ठा दिया। और ऊपर तै हाथ और सामने सै, टेम विचार के जीणा पड़ेगा। रुक। हाँ। घर का काम चाहे कर ना कर, पर माँ नै उल्टी नहीं बोलेगी। के बात है? यो दिखा के डरावे के मन्नै? तू अर तेरी माँ गवार हो अर गवारे रहोगे। मेरे ऊपर भारी होण की कोशिश मत करो। गवार कोनी, हम तो शर्म करां हां। अर तेरे माँ बाप नै तेरे संस्कार कोनी दे रखे। मेरे माँ बाप ने एक मिनट, साइलेंट। मैं बोलण लाग रही हूँ ना, तमीज नहीं है के तन्नै, बड्डां तै क्यूकर बात करया करै? पढ़ी लिखी तो मैं भी हूँ, पर मन्नै बेरा बड्डां तै क्यूकर बात होया करै। यो एक साइलेंट में इंग्लिश का वर्ड बोलण तै तू पढ़ी लिखी ना बणै। अपणी औकात मत भूलै। तू गांव की गवार औरत है अर गवार ए रहवेगी। और हाँ, तेरे जिसी औरत इस चार दीवारी में लुक के रहण की है, तो अपने आप पे ना घणे बाहर उभारण की मत सोचे, ना तो जितनी है ना, इसमें भी और भीतर बाड़ दूंगी। उभारण की कोन्या सोचती, ये मेरे संस्कार हैं। बाहर लिकड़ना तो मन्ने भी आवे है, ये कपड़े हैं ना, मन्ने भी पहरने आवे है, पर मन्ने तन ढकना सीख्या है। हाँ, पर उघाड़ना नहीं। तेरे साइज के आते कोनी लत्ते। कोई बात ना, मैं अपने सूट सलवार में खुश हूँ। खुश रहना पड़ेगा। तन दिखा कर राजी होवे है। मेरा कोई तन नहीं दिख रहा इन लत्त्यां में। दिखण लाग रहा है। तेरी आँख खराब है। सबने दिखण लाग रहा है कि इन लत्त्यां में मेरा कोई तन नहीं दिख रहा, लेकिन थारी सोच में थारी में इतना बड़ा धप्पा हो गया है जो कदे नहीं हट सकता। म्हारी सोच तो ठीक सै, जब बाहर जाओगी ना, और जब एक आधा इंसान तेरे ऊपर हाथ गेरेगा, जब तन्ने बेरा पाटेगा। हाथ गेरण आले है ना, सूट सलवार आलियां पे भी गेरते हैं। मन्ने अपनी हिफाजत खुद करना आवे है, मैं डट कर लड़ सकूं हूं तै। तू अपने आप ने देख, अपने हाथ में बेलन राख, तलवार ठाण की मत सोचे। तू बेशरम है। हाँ। और बेशरम औरत का कुछ नहीं हो सकता। रानी खुली साणी छोड़ रखी है। ले भाई, भलाई का जमाना ए बुरा है, कितना अच्छा कर लो। के करे है रे रविंद्र? ए माँ, पड़ोसियां का ब्याह कोनी था के? ईंट लेगे थे ये हलवाई, अर धर के ना गए। मैं तो एक एक चुक्की ल्याण लाग रहा हूँ। बेटा, घर बसाणा सीखे कोई तो तेरे तै सीखे। तो माँ, 8 या 10 रुपए की एक ईंट होई सै आज के दिन। सही कहो। और महंगाई बढ़ती जाण लाग रही सै। मानण की बात सै बेटा, जिसके किमे चीज हो ना, तो दूसरा पड़ोसी मांगण आ जाया करे, खाट, गुदड़ा, हुक्का पाणी, कुछ भी हो चाहे। तो माँ, आपां किसे नाटां सां? मैं तो कह दी थी, पूरा चट्टा ले जा, धर के जाणे पड़ेंगे, वो धर के गया कोनी। मैं ठा ल्याऊंगा, 60-70 ईंट सैं टोटल। एक बात बताऊं बेटा? हाँ। न्यू कहा करें ना, पांचों आंगली एक स्यार कोनी, वे आड़े दिखे हैं। एक तो तू मेरा बेटा है, घर बसाण खातर एक एक ईंट चुगदा फिरे सै, अर एक वो देख, उस बहू गेल्या बाछड़ी सा गेल गेल, गेल गेल, ना तो उसने ढंग के लत्ते पहरण देंदा, अर जे वो रोके तो वो इसे लत्ते पहर लेगे। हे माँ, कोई ना, बालक सै, और वो देखे तो दोनों बालक सै, एक ना एक दिन उनके भी समझ में आओगी वा बात। समझ में आओगी, इतणा मैं के बैठी रहूंगी बेटा? माँ, या बात ना कहवै, भगवान मेरी उम्र भी तेरे लगा दे, ठीक सै ना? अर जे तू मर गई ना, तो मैं तो वो कह रहा ना, पहले होया करते, सती हो जा तेरे गेली। हाँ। रहण दे, सती होण ने तो। हाँ। कोई किसे का गेला ना होया, यो कलयुग सै। अर मरे पाछे सब भुंडे लाग जाए। तू न्यू कर, तेरे कहा तै जे मान जांदा हो, तो समझा दे उस छोरे ने, उस बहू ने समझा दे। मैं तो प्यार तै भी समझा लिया और छो में बह के देख लिया। बहू तै कहने की हिम्मत तो मेरी तो सै कोनी, मैं तो सौखी ने कह सकूं हूँ। और वो फिर भुंडा मुंह कर ले के मैं कह दूं तो न्यू कह दे है भाई, बाप कोनी और तू बाप बन गया मेरा, इब क्या करूँ उसका? एक जना का तो भुंडा मुंह होना ही है। न्यू बता, कोई गाल में मेरे जब ठा ठा के मारदा हो अर तू देखदा हो, तो तू के करे? साले की बांह काट ल्याऊं, मार करूं जान तै, जो मेरे का माँ का लखा जा, तू तो मारण की बात करे है। या तो मेरे जैसा है जी बेमा बाप, चुप सो। के बात होगी माँ? ना बेटा, कुछ नहीं। के बात, किसी ने किमे कही सै गाम राम ने? ना, किसी ने कुछ ना कही, बस के बेरा मेरे में किमे गलती हो, मैं ही थारे ऊपर किमे कंट्रोल कर दियो, किमे रोक लगा दियो। माँ, मेरे क्या रोक लगाओ थे? मेरे ते हमेशा तो अच्छी शिक्षा देवो है कि बेटा राह जा, राह आ, और काम तै काम रख। किसी ने किमे कहा, बता माँ मेरे ते इब्बे। किसी ने किमे ना कहा, मैं तने न्यू कहूँ सूं, बहू है ना, हीरा है, अर हीरे की परख जौहरी ए कर सके है। बेटा, उसने धमका ना कर, धणी बीर मिल के ना कमाओगे ना, तो दुनिया में अच्छे लागोगे। माँ, मैं थोड़ा मोटा छो उसपे न्यू आऊं सूं कि कदे तड़कै सौखी आली बहू बरगी ना बन जावे। ना, यो मेरा भरोसा है, वा इसी नहीं बन सकदी। ए माँ, किरलिए ने देखी, किरलिया रंग बदल जाया करे। बेटा, एक माँ की आँख कदे धोखा नहीं खा सकदी। या तो मन में ले जी के बहू बदल जाएगी, पर हाँ, तू अपने पैरां पर रहा तो। माँ, ठीक सै, पसे किमे ना कहूँ गुंजन ताई, फिर ठीक सै। हाँ, कोई बात ना, ठा ले भाई ईंट और पड़ी है दो चार और। ठीक सै, अरे सौखी आज कित जा रहा है? बेटा, मन्ने के बता के जावे, वा बहू गई सै, मेरे दोस्त की बोल्या पार्टी सै, जन्मदिन सै, कही जद भाई वा, बस ठीक सै। तो माँ कोई ना, तू चिंता ना कर, आ जाएंगे ठीक सै हांड फिर के। और वो भी बालक सै, उन बालकां ने बुला लिया और ने। बेटा, मैं क्यां ने चिंता करूं थी? वो तेरा काका रामफल वो दो ट्रेली खाद की गेर गया था। न्यू बोल्या, "गंठे लगाणे हैं तो या खाद गेर ल्यो।" मैं तो न्यू कहूं थी, मैं सीधी करवा आऊं। ठा ले, आजा। चलो, मैं करवा आऊंगा सीधी, कोई दिक्कत ना, वहीं ठा ल्याऊं पहले मैं, हैं? ठा ले भाई। ले भाई। हाँ माँ, इब आई हूँ मैं तो। मानसी का जन्मदिन था। अर तन्ने नू बेरा है, ये दोनों सासू बहू इतनी भूंडी पाड़ के पड़ी है मेरे कानी। देख के भी राजी कोन्या मन्ने तो। नू खाऊ पाड़ू रह सारा कुणबा मेरी गेला। क्या ने? फिर मैं क्यां तै काबू में आऊं थी? मन्ने भी सुणा दी उल्टी। बता, मैं के दबवार हूँ इनकी? ऊं थोड़ी इतनी पढ़ी थी, गवार बन के थोड़ी रहूंगी। ना, ना, इसी कोई बात कोना। क्यों टेंशन ले रही है तू? मैं आपे संभाल लूंगी इनने तो। और बता, मेरा बाबू आ लिया? अच्छा। ए माँ, वो भी आया ही कोनी है इब लग। आवेगा जब उससे भी बात करूंगी। एकली कद तक सहूं? अबला नारी बन के कोन्या रहूं मैं। ठीक है माँ, मैं बाद में करूंगी। किस तै बतलाण लाग रही है? अरे आड़ै आजा। आड़े मेरा कच्छा सूखा था, बंदर आ रहे थे, वो तन्ने ठा ले गए हैं। भीतर धर दिया मैंने तेरा कच्छा तो। भला हो तेरा। और मेरी बात सुन ले। हाँ। इस घर में मैं के हूँ? राणी है तू इस घर की। अच्छी बात कर रही है, के बात हुई है? कहण कहण की राणी हूँ, ऊं तो मैं इस घर में नौकरानी भी कोन्या। यार, भूंडा मुंह ना करया कर, देख, तू भूंडा मुंह कर ले ना, मेरे घर नहीं बसता कुछ भी फिर। मैं कित्ते भी आण जाण की बात कर लूं, तेरी माँ सारी जगह बीच में आकर टांग फंसा दे है। के मतलब मेरा कुछ हक ना है के मैं अपनी मर्जी तै जा ना सकती? यार, माँ तो कह दिया करे, के बात होगी? माँ सारी हाण ना कहा आपने। ठीक है, माँ कह दिया करे। अर वा? कौन? वा दूसरी लाट साबणी जो घर में रही एक। रविंद्र की बहू? हाँ। क्या हो गया? के हो गया? दादी बन के खड़ी होगी गेट पे, बोली, "न्यू है, न्यू है, न्यू है, न्यू है।" मेरे ऊपर टाडै थी। बता, उसका क्या हक बने है? बरोबर नहीं है, सुनू कोन्या उसकी मैं। तेरे ऊपर यार, चलो माँ को है, सौ बै को है, वा क्यूकर कह देगी? और सौ बै कहने की के बात सै? माँ भी हक की बात कहेगी, हाँ, हर बारी कोन्या कहे। माँ तो हक की कहेगी। हर बारी अपनी माँ की इतनी मेर मत ना लिया कर ना। बात क्या हुई है, न्यू बता, फूं फूं मत करे मैं इसकी ढाल। के बात हुई है? बात मैंने तेरे तै बता दी। इन दोनों ने मेरे गैल की दाब रख्या कती, मेरा जीना हराम कर रख्या है। या तो तू इन्हें समझा दे सुथरी ढाला हिंदी में, अर या तो फिर मेरे तै हाथ धो ले। यार, इसी बात ना करे कर काजल, देख, दिल नू बड बड करण लाग जाए मेरे तो। बड बड तेरा मेरे तै ही क्यों करे है? तू इसी बात करेगी तो होगा। मैंने क्यों ना समझाता तेरे? यार, माँ की चल मान ली, वो उसकी तो, गुंजन की तो गलत बात है कहनी। और मैं कह दूंगा भाभी ने, मैं कह दूंगा फिर। कह दूंगा नहीं, समझा दिए ना, मेरी तलाकण ना गोड्डा तले लूंगी अगली बारी। कदे नू सोचदा हो, मैं कोन्या करूं क्याहें की शर्म में। यार, मेरे तो इनकी बात समझ नहीं आती। देख, सारा घर का धंधा पीटण लाग रहे, जो किमे कहवे है वो करण लाग रहे। मैं कहूँ? इब्बे के, जा। मेरा खामखा इसा है, बीपी हाई हो जाएगा खामखा, मैं मार पीट दूंगा, तू समझा। मेरा बीपी लो होगा, मैं जान तै मार दूंगी फिर दोनों ने। बकसिए, जान तै मार देगी, दोनों भीतर जिप्सी में पां मारते जावांगे। कोई ना, चले जाएंगे, कम से कम सुखी जिंदगी तो जीवांगे, दो रोटी सुखी तो खा लेंगे, कोई रोकणिया टोकणिया तो कोनी होगा। आड़े तो घर तै बाहर पाके, दिल्ली तै बाहर पाके। खा पी जी सा ले तू, और इन लठ दे दिया। माँ ने बताऊं मैं, एक बार माँ तै बात कर लेने दे मने। कर ले जाके ने। फिर देखूंगा मैं। यार, न्यू तो जीने हराम कर दे हैं जीना। माए! ये बेरा पाटेगा। मेरा गैल दबा रहे हैं ना। माँ कित है, भीतर तो कोन्या माँ? चली गई होगी किते, मैं तो आई हूँ अपनी दोस्त के जन्मदिन में। देख आऊं मैं एक बार। देख आ फिर जा। माए, ए माँ, के करण लाग रही आड़े? तूड़ी छाण के आई। सब ढूंढ में टोह्या मैं तने, तूड़ी छाण के आई हूँ। क्यों लठ दे राख्या पर माँ? अरे ऐसा के कर दिया मन्ने? अच्छा, इब भी नू कहे के कर दिया? तम जीण दोगे कि ना जीण दो? अरे ना तो मेरा गुजारा, और रविंद्र मेरा लठ दे रहा है, यो काम कर, फलाना काम कर, धकड़ा काम कर। चलो मेरी ठीक सै, मान गया, उठ ली मने, उका जल्दी भी। और तू कह, चलो हक की बात तो, बेमतलब की तो माँ तेरी भी ना उठी जा, हक की बात कह ले तू भी सौ बै। वो गुंजन है, गुंजन कहो उसने काजल ने, न्यू करना है, आड़े करना है, यो करना है, वो ऑर्डर देगी क्या हमने? अर जब हम चलांगे आगा के? ना बेटा, तम ऑर्डर दो, जब या थारी माँ आगे आगे चाल। म्हारी मानने कौन है? पाए की जूती मान रहे हमने तो, यो कर दे भाई, यो ल्या दे, यो ल्या दे, फलाना ल्या दे, ढमका ल्या दे। रहे कोनी रहे किसे काम के हम तो, काम काम के पहलो हमने तो, अर सुणन खातर हाँ हम तो, दबुआ रहा। ठीक है किमे ना करदा ना इस टाइम पर, ना करदा किमे, कर लूंगा मैं अपना गुजारा आप कर लूंगा, पर मेरे ती अर काजल ती किमे कहने की जरूरत नहीं है, ठीक सै? बोल लिया। बोल लिया। और किमे याद करके आया? ये तो बात है, थारे किमे मगज में के पल्ले तो पड़दे कोनी थारे, कुछ भी पल्ले नहीं पड़दी थारे। एक बार समझा ले तो 100 बार समझा ले। अर मैं फेर कहूँ, माठ काला फेर कहूँ, वो गुंजन ने समझा दिए ना, मेरा तो मैं मार पीट दूंगा खामखा। हाँ भाई, थम तो मार पीट जाणो, बहू सासू ने मार दे, अर छोरा भाभी ने मार दे। कच्ची फांसी तोड़ दी, कच्ची लटका दी चुल्ली में तू, बहू मार दे, कुण सी बहू ने मार दी? वा गुंजन है किमे काम की, उसने करया होगा। सही कहा है, गुंजन ने तो करे सब किमे, तेरी बहू तो किमे करदी कोनी। वा तो भले घर की सै, एक संस्कारी सै, एक इज्जत आली है, पर्देदार सै, बेशरम तो हमें सासू बहू सां। हाँ, इब अपने ऊपर ओढ़ ल्यो। ये कहण की बात सै। बात जब मानू, जब इसने अमल करो इन बातां पे। हम किमे ओढ़ पहर लिया, थारे जब फांसी आ जा, नए सूट पहर रही है, ये तो आड़े गाल में पहर, क्या दें, म्हारा टेम है, पहरांगे। ठीक है बेटा। देख के जलन लाग रहे हैं। हाँ। सारे जले देख के। एक बात कदे ठंडा कालजे तै सोची है कि तेरे सिर पर बाप कोनी, दुनिया के के बात बनावे तेरी बहू के बारे में, पर तेरे समझ में ना आवे। दुनिया की तो ओट लेंगे माँ, जो किमे कहेगी दुनिया की ओट लेंगे। बेटा, घर के भी कहने लग गए। तू दो बात मेरी सुन नहीं सकदा, तेरे पर बर्दाश्त कोनी। हाँ, तू बता, बता, के बताओगी? बता ला, मैं तो बोलता ही नहीं। सुना, के सुनाओगी? सुना तू, हाँ, सुना। मन्ने न्यू बता, मन्ने तेरी कद कोनी मानी। अरे तू छोटा सा था ना, जंगल हो दिया करदा, तो रोटी छोड़ दिया करदी, वो भी तेरी ही मानी। तू देश करे अपने बालकां का। जब तू रो पड़या, मन्ने अपनी नींद खो दी, अभी तेरी ही मानी। मेरा किमे न्यारा करया? आला सूखा, बासी कुसी, लुगाई न्यू कहा करदी, अक तो बेटे पळे, अर अक पेटे पळे। मन्ने बेटे पाले, पर न्यू नी बेरा था, उन बेटियां में एक काला सांप सै। हाँ, ये मतलब मन्ने कह दी तो मैं तमने सांप दिखण लग गया। वाह, शाबाश, मान गई री माँ तने। अर के ना करया, सब, मतलब अपने माँ बाप, जो माँ बाप हो ना, अपने बालकां सब किमे करे हैं। तमने, तू न्यू बता दे, मन्ने यू न्यारा तीर मार दिया छोरे, यू तेरे खातर यू कर दिया। के करे, मेरे खातर के करया, बता दे के करया आज ती? ना, मन्ने कुछ नहीं करया बेटा, इब तू कर दे मेरी खातर। एक 5 एक मीटर का कफन ल्या के धर दे बस, कुआं मालिक ठा ले। आप ठा लेगा, ये लक्षण रहे ना, आप ठा लेगा, मैं फिर बताऊं हूँ, उसती किमे कहने की जरूरत नहीं है। आगी बात समझ में? और समझा दिए उस गुंजन ने, मैं ये लटोटर सुनन ना आ रहा, ले आई आँखियां पानी ले आई अल्लाह ने। ये तेरा समझ में ना आओ बेटा, जब तेरे ठोकर लगेगी ना, जब समझ में आओगी, जब तेरे माँ र भाभी र भाई सारे याद आवेंगे। ये लुगाई हो ना, घणी सी अपनी मर्द की ना होया करदी। मैं भी एक लुगाई हूँ, मन्ने बेरा म्हारली जात का, पर तेरे समझ में ना आवे। हे राम। ये फुटण लाग रही है न्यू। आराम से चल इन्हें। ले भाई, बिघन रासा है लुगाइयां का तो। ये देख, प्यार तो बोल्या हूँ, तो आगे तै नहीं बोलण के काम आया, काम बता, बकवास ना करे। स्याणे, मैं न्यू कहूँ, इस गुस्से ने छोड़ दे ना। देख, मैं कितने प्यार तो बताने लग रहा हूँ। तन्ने माँ की शिकायत करी थी मेरी? हाँ। तो मेरे ते कह देंदी। के फायदा तेरे ते कहण का? बता। तो बस तू इब तो मैं कदी देख, कदी प्यार तो बताने लग रहा हूँ तेरे लिए। कोई ना, काम को मैं करवा दूंगा, ये गोस्से ले मैं काट दूं। कोणियां तक हाथ जोड़ूं हूँ, मन्ने आप तै कोई काम नहीं कराना, मैं अपना काम खुद कर सकूँ। अपना काम तो आप मिलके भी कर सकां हाँ फिर। ना, आपां एक कदे थे ही नहीं, अलग अलग हाँ। लास्ट गलती थी यार, प्लीज कर दे माफ। कर दिया, काम बोल। कुछ ना, बस प्यार तो भूल जाइयो, एक काम है। गुस्सा थूक दे। पैर दबाने पड़ेंगे मेरे, फिर बोलूंगी प्यार तो। पैर तो ठीक सै, न्यू ना कह दी घेटी भी दबानी पड़ेगी। दबा दूंगा आपां। खाना बनाना पड़ेगा। के पसंद है बता। कपड़े धोने पड़ेंगे। रिन वाले साबुन तै धोऊंगा। पोछा मारना पड़ेगा। कोई ना, डेटॉल गेर लूंगा उसमें भी। देख, न्यू मुस्कुराती रहा कर। तेरी स्माइल है ना, दुनिया की सबसे प्यारी स्माइल लागे मन्ने। ओहो। आपका न्यू देखना, कसम तै करंट आ जाए। अच्छा जी। हाँ जी। इब आप न्यू सोच रहे हो कि मेरी बात तै आप पटाई में आ गए। ओहो जी, पटाया तो उस तै करें जो बेगानी हो। भगवान अपना साथ सात जन्म का लिख राख्या है। अर मैं तो भगवान तै या दुआ करूँ हूँ, भाई न्यू कहा 84 लाख योनि हो इंसान की, तो सात जन्म तो कुछ नहीं हो, 84 लाख योनियां में आप ए मेरे हमसफर बनो। मैं तो इसी जन्म में आके छिक ली, दोबारा मैं जन्म लूंगी कोनी। जी, वो तो अपणे हाथ में कोनी, परमात्मा के हाथ में है। Our new भी कहा करें, आत्मा तो वाए रहे, शरीर तो फिर भी बदलदे रहने हैं जी। देखो जी, ध्यान तै, कदे आपका हाथ को लाग जा चोट। अच्छा। लगी? ना, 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 वैसे मकोड़ा था जी। अच्छा, न्यू था, वो भैणी शहर में चालण जी कर रहा है मेरा। सिनेमा में फिल्म लाग रही है शाहरुख खान की। मन्ने कोनी जाणा। दो टिकट बुक कर राखी पहले ही। नहीं जाणा। जी, वो भी है जी, वो नीचे डोमिनोज पिज्जा भी है। पिज्जा, कोनी जाणा। पिज्जा मेरा यार दोस्त है, वो पिज्जा भी ऑर्डर कर दिया मैं तो पहले ही। होया दर्द? ना। वो मेरा होता दर्द, जब तक मेरे ऊपर हाथ आया। तू बाड़े पां पकड़ूं के स्याणी, हाथां नै काट कर मेरे और के करेगी तू? छी। पागल हो रहे हो के? और के तो, कितने निरभाग हाथ सैं जो तेरे पै उठे मेरे। फिल्म देखने कित लेके जाओगे? सन सिटी सिनेमा, ध्यानी। चलो फिर। पास में हुड्डा पार्क भी है जी। आपकी भी इच्छा थी कि पार्क में घूम के आऊं। चलो। किस टाइम? 6 बजे। पर माँ तै पूछनी पड़ेगी। माँ तै पूछ राखी है मैं। कौन पूछेगा? तन्ने हर बारी पीछे तै टोकणी जरूरी हो के? बेटी, मैं तेरे लत्तड़ां खातर ना कहूँ थी कुछ। के गोबर बेटी, हर बारी मूड खराब कर दे है। कोई आज तक, इतने साल हो गए, इतने महीने हो गए, इतने दिन हो गए, इतने घंटे हो गए, तन्ने एक भी दिन, एक भी घंटा, एक भी क्षण मैं न्यू टप्पण दी हूँ अक तू मन्ने ना बोली हो पीछे तै? बेटी, इब तो बोल ली ना, इब तो मेरा काम सै वो सुन के चली जा। अच्छा। मैं और किमे ना कहूँ तन्ने। मैं मतलब नौकरानी हूँ इस घर की, तेरा काम करने बैठूंगी मैं आड़े? या कौन सी बात हुई नौकरानी? तो और के बात होवेगी? तन्ने शर्म कोनी आंदी के? तेरे पां कोन्या, तेरे हाथ कोन्या, तेरे आँख कोन्या? तू देख भी सके, तू चाल भी सके, तू हाथां तै सामान नै ल्या भी सके। मन्ने मत टोक्या कर भरमा। ए, मैं तो न्यू कहूँ थी, तू भिवानी जावे तो चीनी पत्ती ले आई। तन्ने के बेरा मैं भिवानी जाऊँ हूँ? बता, मन्ने तेरे तै बताई है मैं भिवानी जाऊंगी? फिर मैं यो पूछण खातर तो टोकी थी और क्यों टोकी? तेरे घर में तेरा छोरा कोन्या, तेरी दूसरी बहू कोन्या, दूसरा छोरा कोन्या? के बाण मार दिया बेबे, टोक दी तो? क्यों मारे मेरे बाण? तेरे बाण ओटूंगी के मैं? अपनी दूसरी बहू नै बताया कर जो काम बताना, मेरे तै ना बताया कर। बहू तो तू भी सै, घणे पर लाग रहे तेरे। मैं चुप सूं ना, इसका मतलब यो कोनी अक भी तू मेरे सिर पर खेल जाएगी। तू काम तो करना पड़ेगा। चंडाली, तू चुप सै। इतने महीने हो गए तन्ने मेरी छाती भरते, मैं जब कितना ओट रही हूँ, तन्ने टूक दे रही हूँ और तू चुप सै। ए, मैं तो चुप ए हूँ, के तीर मारूं न्यू बता। और के कर लेगी तू? तू न्यू चाहवे है ना मैं तेरे नीचे दब के रहूं, तो वा कोन्या रहूं मैं। कर तो मैं बहुत कुछ सकूं हूँ बेटी, पर ठीक सै। तू है ना कुछ नहीं कर सकती, मैं न्यू बताऊं तो कुछ नहीं कर सकती, तू मेरा दिमाग खराब कर सके है बस। तू अपनी औकात में रह। मैं अपनी औकात में रहूं, मैं औकात में रहूं। के काजल? तेरी महारानी नै देख ले, के करण लाग रही है। तो यो क्या था? यो वो था जो मन्ने आज तक पहला कर देना चाहिए था, आज करया। और यो मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था, जो आज करया। तूने मेरे ऊपर हाथ ठाण की कोशिश भी क्यूकर कर ली? चुप हो जा। मैंने तेरी वजह घेटी बोच के मार दूंगा तन्ने आड़े। आई बात समझ में? माँ। कोई बात कोनी बेटा, तू जाने अर तेरी बहू जाने। सब किमे या कुलच्छणी करवा रही है, बहुत सब कुछ। कर लिया मन्ने, यो काम तो बहुत पहले कर इन्ने किरा कैमरा हटा दिया, तूने आज देख लिया तो। देख के छेछर कर रही है, जणू के तीर मार दिए मैंने। अपनी जबान नै डाट ले, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। क्यों डाट लियो? क्यों डाट लियो बता? तेरी बकाई माँ के मन के कुछ नहीं कहा माँ। माँ, माफ कर दे। क्यों कर रहा है न्यू? मत करे। या पिटण के लायक है। मेरी माने ना, तो इसने मार के नै दाब्या किते, अपना घर बस जागा। के हो गया माँ? कुछ ना होया, तन्ने के मतलब है? मैं तेरे तै बात नहीं करी। तो म्हारे धणी बीरा के मैटर में तू क्यों पड़ी? तो तेरी जबान डटेगी या ना डटे? मेरी जबान तो इतनी रहेगी। तू कुछ भी कर लेती, किम्मे कह देती, पर तन्ने आज जो माँ पै हाथ ठाया ना। तो आज ये एक बार तू मेरी बात सुन ले। बस बहुत हो लिया। भाभी। आई समझ में? रहने दे भाभी। अगर मैं इज्जत करूँ, इसका मतलब मैं डरती नहीं हूँ। एक मारे नै गाल पर, सर घूमता हांडे। डरती मैं भी कोनी तेरे ते, कदे न्यू सोचती होगी। तीन आंखें ना पाड़, तू हाथ ना दिखाई, भाभी, रुक जाओ। भी तो मैंने लगाना होगा। चौकी, एक बात नहीं, कई बार ठाया इसने। गंदे खानदान की। ये मेरा है। खानदान में अपने देख ले। रुकेगी ना रुके? आगे ना पाछे ना के मैं, तू मेरे पे दिखाओगी क्या खानदान है? तन्ने इज्जत राख दी अपने माँ बाप की? राख रखी है मैंने तो। ओहो, या इज्जत राख रखी इसने। तो क्या मैंने? माँ। तो इब क्यों पकड़ो मन्ने? हो लेण दो ना नास। पहले तन्ने सर पर बैठा ली। हाँ, तो मैं मानने लग रहा हूँ, मेरी कमी है, कमी, ये सारी गलती मेरी है जो मैं इसकी बात में आ गया। और मैंने इसके चक्कर में के कुछ ना कही माँ तै। यो सब कुछ थारी वजह तै होया है। और देख लियो, जान इस माँ ने तू पेट में रखा है। अरे या काल की आई ओड़, इसके ऊपर तन्ने अपनी माँ के ऊपर हाथ ठुआ दिया। चुप होके क्यों खड़ा है शौकी? माँ। माँ तो जीते जी मार दी तन्ने। अगर यार यो काम तू पहले करते ना, तो इतनी बात नहीं होनी थी। माँ, यो हाथ तेरे ऊपर ना, मेरे कालजे के ऊपर उठ्या है। अरे इतने दिन माँ, माँ, तू रो मत ना। माँ, मैं इसके बापू ने बुलाऊं। ए माँ। आज से फैसला हुआ था। तेरे एक बहू कोन्या, दो दो सै। माँ मर जाएगी मेरे हाथ से यार। बात बुरा ना मानना इसकी बात का। हाँ, चुप हो जाइए। चुप हूँ बेटी मैं तो, के आज तै, जब तै ये ब्याही आई थी, चुप हूँ। रांड लुगाई के बेटे तो सदाए मार जाए ठोकर। हाँ। पर बहू भी एक दिन की बात हो तो चुप हो जा। बस माँ। रोज का काम हो गया। तम न्यू करो चौधरी साहब, मन्ने एक गोली दे जाओ जहर की, मेरे पर ना सही जाओ। किसी बावली बात करे है, बात सीधी साफ या है जी। ये जोड़े हाथ और अपनी ले जाओ, ना मैं खामखा मार दूंगा इसने जान तै। एक बात बताऊं, इसे जो जान तै मारण वाले होंदे ना, तो उरे मन्ने ही कोनी बुलावा। और चौधरी, मैं या गलती थारी मानू हूँ, मेरी कोई गलती कोनी। आज पानी सिर तै ऊपर जा लिया, तो थारे मैं याद आ गया। आज तो पहले क्यों ना बताई या बात मेरे थमने? हैं? अरे एक माँ न्यू सोचा है कि मेरी औलाद का घर बस्या बसाया रह जा। मन्ने भी न्यू सोचा था कि रांड लुगाई हूँ, कोई पंचायत में जानिया कोनी, तड़के थाने तहसीले हो जाएगी, तो लोग मन्ने कहेंगे कि बहू कोनी सुहाई। पर तो तेरे ऊपर हाथ ठुआ के घर बसावेंगे के माँ? किसी बावली बात करे है? इससे अच्छा तो अपना नाश हो जाओ बेशक तै। असल बात तो यह है कि मैं कोनी सुहांदी किसी ने। चौधरी, थाने तहसील वो होया करे जो नासमझ के काम करे हैं। नासमझ कोनी, हम अनपढ़ कोनी। और जब तू मेरे आगे या बात बतावा ना, तो पंचायत कोनी होनी थी, मैं आऊंगा। और मैं आके कोई थारा घर उजाड़ने की सोचूंगा? जो बाप अपनी बेटी ने जिस घर में दे है, वो उस घर ने बसाने की सोचे, ना कि उजाड़ने की। तो मौसा, इनने भी या बात सोची थी कि अगर हम बात दबा लेंगे ना, तो काम चाल पड़ेगा। पर ये ढीठ सै ना आपकी छोरी। बेटा, एक बात बताऊं, वो कह्या करे ना, एक झूठ छिपाने खातिर 100 झूठ बोलने पड़े। तो एक बात क्यों दबाओ हो थम? चौधरी साहब, मेरे भी न्यू सबर था कि बेटी कदे न कदे तो सुधरेगी, कदे न कदे तो अपनी सासू में माँ दिखेगी, पर मन्ने ना बेरा था कि पानी इतना सिर पर को टप जाएगा। तो सारी तो बात दबा रखी थी जी, के ना दबा रखी थी, के डिमांड इसकी पूरी ना करी? अरे तू तो सिर पे बिठा रहा था इसने। हाँ, तो पल्लू तो बंधा रहा करता सारी, एक बार नहीं तन मेरी। गलती है यार, मैं मानना लाग रहा रविंदर। शौकी, इतनी बड़ी गलती नहीं होया करे। रातू बाहर रहना, चौबीसों घंटे कदे फिल्म दिखाना, कदे पार्लर में लेके जाना। अरे यो पहनावा देखिए इसका, या बहू सै अक छोरी? तो बेटी। सारा तेरा, मैं तो तेरा हाथ मानूंगी, किसे की गलती नहीं है। जो आज इसने माँ के ऊपर हाथ ठाया ना, वो उसमें सिर्फ तेरी गलती है। बेटी, तू ना कहो इसे। माँ, बस भतेरी चुप रह ली। आज तो मैं बोलूंगी। अपनी माँ के ऊपर हाथ ठा के देख, अगर तेरा कालजा नहीं पाट जा तो। और जब तेरे भाई भाभी इसा काम करते ना, तो जीते जी मर जाएगी। बस, यो एक काम बाकी था। इसे दिन खातर मन्नै बेटी पैदा करी थी के? अक बेटी पैदा करी, ब्याहूंगा, थ्याऊंगा, बड़ी करूंगा। और, हैं? तन्नै किमे शर्म कोनी है? बाबू, गलती हो। बाबू, शर्म कोनी आती बाबू कहने की, हैं? बाबू कहने की शर्म कोनी आती? बाबू की उरे नाक कटवा दी तन्नै, आज तू बाबू बोला है, तो तुझे शर्म कोनी के? हैं? ना, यो के पहनावा है? तू उरे गाम में सै, उरे ससुरारी सै, हैं? यो पहनावा बेटी, जब छोरी कुंवारी हो ना, उस टाइम पहरया करें। या भी तो छोरी है, फिर तो 2-4 साल बड़ी होगी, या भी बहू सै इस घर की। देख सिर पर चुंदड़ी, और तेरा देख। माँ, गलती हो गई मेरे ते। मैं आगे कदे भी कोनी करूँ या गलती, मन्ने माफ कर दियो। माफ कर दे। बोल बाली अपने घर का नोट है। 2 दिन में तलाक के कागज आ गए तेरे घर। बस रहण दे शौकी, इतना ना उफड़ै। न्यू बता, जब तेरा भाई तेरी माँ पै हाथ ठावै, तेरे दिल पे के बीतेगी? हैं? तेरी माँ तो माँ, या माँ कोनी? हैं? मैं बहक गई थी माँ। बहक गई थी माँ। मैं शहर की चकाचौंध में इतनी पागल हो गई थी, अक मैं अपना घर ए ना देख रही थी, पर आज मेरे सब समझ में आ गई। आ गया ना काजल समझ? आ गया जीजी। तो बेबे, हाथ जोड़ूं, अगर इस घर में रहना हो ना, तो इस घर के तौर तरीके अपनाने पड़ेंगे। ना, ना गुंजन। सूट सलवार और सर पर चुन्नी और घर का सारा काम करेगी। मैं बीमार हो रही हूँ, फिर भी मैं धंधा लागी रहूँ हूँ। बेटी, एक बात बताऊं, वो कहा करें, बोले, "रूप रोवै अर करम खावै।" इसा रूप किस काम का है, जो खाण नै दाणे नहीं दे? करम करो, करम करोगे ना, खाण नै काम करोगे, खेत में जाके दो दाणे आओगे, उननै खाओगे, सासू नै अच्छी लागेगी, मेरी बहू काम करे सै। सासू बूढ़ी हो जाए है, क्यां खातर घर में बहू ल्याओ? अक भई मेरे बूढ़े होगे, चालदे कोनी, मेरी सेवा करेंगे। और तेरे बरगी बहू आके नै, वा इसके जो हाड्डां नै तोड़े, के करेगी फिर इसी बहू का या? हैं? बेटी एक घर की नहीं, तीन घर की इज्जत हो है। और तन्नै आज वा तीनुआं की डबो दी। बस रो ना। आगे ध्यान रखूंगी। ध्यान मेरे तै कहण कोनी, अपनी सासू तै माफी मांगे, जै या रखे तो। मैं आगे ध्यान रखूं, मन्ने माफ कर दे। के बेरा बेटी, मेरे तै कोई कमी होगी होगी, जाए तो मन्ने सजा मिल रही है। ना माँ, तेरे तै कोई गलती ना हुई, गलती तो सारी मेरे तै हुई है। अर मैं आगे सारी गलती सुधारूंगी। जीजी, थम भी माफ कर दो मन्ने। मन्ने थारे तै भी बहुत बुरा बुरा कहा है। कोई बात ना काजल, मैं तो तेरे इतना लाड न्यू करया करती कि मेरी छोटी भाण बरगी है, इसे मैं इतना आगा का काम करया करती। मैं इसने बालकपण में बड़ा काम कोनी कर रख्या, ना सीख रख्या, और धीरे धीरे कर लेगी। पर तू उस बात का मतलब किते और लेगी। शौकी, एक गलती तो भगवान ए माफ कर दिया करे, कर दे माफ। भाभी, मैं कौन हूँ माफ करण आला? जो फैसला माँ करेगी, मन्ने तो वो ही मंजूर है। माँ के अपने बालक का घर ना पाड़ेगी? माँ, कर दे। बेटी, मन्ने तो कदे पहले भी बुरा ना मान्या इनकी बातां का, अर इब भी माँ धोरै यो अधिकार है माफ करण का, और माँ कर भी के सके। ना माँ, लगा ले इसने कान। सही रहोगे तो यो घर थारा है। एक्शन।